ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் பரமாத்மாவின் கிருஷ்ணாவதார லீலைகளுள் முக்கியத்துவம் வாய்ந்த லீலி தாமோதர லீலை கண்ணன் உரலில் கட்டுப்பட்ட நிகழ்வை கூறும் இதை தியானிக்க சொல்லப்படுது பாப்பாங்குஷ ஏகாதசியை தொடர்ந்து வரும் பௌர்ணமி முதல் உத்தான ஏகாதசியை அடுத்து வரும் பௌர்ணமி வரையிலான காலம் தாமோதர மாதம் இந்த தாமோதர மாதத்தில் பகவான் ஸ்ரீ கிருஷ்ணரின் தாமோதர லீலை அல்லது எந்த கிருஷ்ணர் படம் விக்கிரகம் இருந்தாலும் அதற்கு நெய் தீபம் காட்டி இந்த தாமோதர லீலையை படிப்பதாலும் கேட்பதாலும் பல கோட்டி ஜென்மங்களில் சேர்த்து வைத்துள்ள பாபங்கள் அனைத்தும் உடன் அழியும் பல மடங்கு புண்ணிய பலன் கிடைக்கும் அப்படின்னு பல புராணங்கள் சொல்றது அதனால் இன்று நாம் நாராயணியும் தசக்கம் நாற்பத்தி ஏழு கள பந்தனம் மற்றும் தசக்கம் நாற்பத்தி எட்டு நலகூபர மணிக்ரீவர்களின் சாபம் நீங்குதல் ரெண்டு தசகமும் பாராயணம் செய்யலாம் ஸ்ரீஹரே நமக கோபிகா ஸ்மரணம் கோவிந்த கோவிந்தா தசகம் ஏழு உலூக்கல பந்தனம் உரலில் கண்ணனை கட்டுதல் एकदा ददि वि मातरं समुपसेदिवान् भवान् स्तन्यलोलुपतया निवारयन्नङ्कमेत्यपपिवान् पयोदरौ अर्धपीतकुचकुण्मले त्वयि स्निग्धहासमधुराणनाम्बुजे दुग्धमीशदघने परिश्रुतं दर्तु माशु जननी जगामते सामि पीतरसभङ्गसङ्गत क्रोधभारपरिभूत चेतसा मन्तदण्डमुपगृह्य पाटितं हन्त देव दधिभाजनम् त्वया उज्ज्वलध्वनितमुच्चकैस्तदा सन्निशम्य जननी समादृता त्वद्यशो विसरबद्ध दर्शसा सद्य एव दधि विस्तृतम् क्षितौ वेदमार्गपरिमार्गितं मार्ग परिमार्गितम् रुषा त्वाम परिमार्गयन्त्यसौ सन्ददर्श नवनीतमोतवे त्वां प्रगृह्य बत भीतिभावना वासुराननसरोजमाशु सा रोषरूषितमुखी सखी पुरो वन्दनाय रशणामुपाददे बन्धुमिच्छति यमेव सज्जनस्तं बन्धुमिच्छति सा नियुज्य रशना, रशना गुणान् बहून् द्व्यङ्गुलोणमखिलं किलैक्षत विस्मितोत्स्मितसखी जनैक्षितां स्विन्नसन्नवपुषं निरीक्ष्यताम् नित्यमुक्तवपुरप्यहो हरि बन्दमेव कृपयान्वमन्यताः स्थीयतां चिरमुलुकले कलेत्यागता भवनमेव सा यदाम् प्रागुलूकलबिलान्तरे तदा सर्पिरर्पितमदन्नवा यद्यपाशसुगमो विभो भवान् संयतः किमु सपाशयानय एवमादिदिविजैरभिष्टुतो वातनातपरिपाहि माम् ददात् சகம் நாற்பத்தி எட்டு நளகூபர மணிக்ரீவயோகு சாப மோக்ஷக நலகூபர மணிக்ரீவர்களின் சாபம் நீங்குதல் உதீரிய தாமோதர ಿಷ್ಟು ಮೃದೂದರ ಸ್ವೈರಮುಳು ಕಲೆಗನ್ ಅದೂರೋ ವೌ ಕಕುಬಾವುದೈಕ್ಷತಾ ಕುಬೇರಸೂನುರ್ನಕೂಬರಬಿದ परोमणिग्रेव इति प्रताङ्गतः महेशसेवादिगतश्रियोन्मदौ चिरङ्किलत्वद्विमुखावकेलताम् सुरापगायं किल तौ मदोत्कटौ सुरापगायद्बहुयवतावृतौ विवाससौ केलिपरौ सनारदः भवत्पदैक प्रवणो निरीक्षत बिया प्रियालोकमुपातवाससं पुरो निरीक्ष्यापि मदान्दचेतसौ इमौ भवद्भक् शान्ति मुनिर्जगौ शान्तिमृते कुतस्सुखम् युवामवाप्तौ ककुबात्मतां चिरम् हरिम् निरीक्ष्यात पदं स्वमाप्नुतम् इति ऋतौ तौ भवदीक्षणस्पृहाम् गतौ व्रजान्ति ककुबौ बभूवतुः अथन्द्रमिन्द्रद्रुयुगम् तथाविधम् समेयुषामन्तरगामिना त्वया तिरायितो लूकलरोदनिर्दुतौ चिराय जीर्णौ परिपातितौ तरु अबाजिशाकिद्वितयम् यदा त्वया तदैव तद्गर्भतलान्निरेयुषा महात्विषायक्षयुगेन तत्क्षणादबाजी गोविन्दभवानपि स्तवैः इहान्यभक्तोऽपि समेष्यति भवन्तमेतौ खलु रुद्रसेवकौ मुनिप्रसादाद् भवदङ्ग्रिमा गतौ गतौ वृणाणौ खलु मुत्तमा ततस्तरुदारणदारुणारव प्रकम्पिसम्पातिनि गोपमण्डले विलज्जितत्वजननीमुकेक्षिणा व्यमुक्षिनन्देन भवान् विमोक्षदः महीरुहोर्मध्य गतो बता बको हरेः परीक्षतो दुना इति ब्रुवाणैर्गमितो गृहम् भवान् मरुत्पुरादीश्वर पाहि मां ददात् श्रीहरये नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द